राम राम संगी मन। संगी मन, आज मैं आप मन ला एक ऐसा जगह लेके जा सकत हूँ जो बूढ़ा बबा मन ला, डोकरी मन ला, लइका मन ला, जवान मन ला, सब ला पसंद है। वो है चॉकलेट। मैं आज आप मन ला लेगे हूँ चॉकलेट फैक्ट्री, जहाँ हमन चॉकलेट खाबो अउ हॉट चॉकलेट बनथे उहाँ फैक्ट्री म। मैं आप मन ला ओला भी देखाहाँ, चॉकलेट टेस्ट करके देखाहाँ अउ कैसे ओमे चॉकलेट बनथे अउ चॉकलेट के का का बने हे, वो सब ला मैं आप मन ला देखाहाँ। त चला स्टार्ट करत हन फिर। संगी मन, मैं रास्ता म हाँ अभी चॉकलेट फैक्ट्री जाए के समय म, तब मैं ये मेर थोड़ा कॉफी वॉफी पी लेथन, थोड़ा दूर हो गए हे ड्राइव त। त एमेर चला, हमन कैफे के अंदर जात हन अउ देखत हन कि ओकर का का मिलत हे। हमन जात हन टेबल ढूंढे, त कहाँ है टेबल? बाहिर में भी देख सकत हन, एमेर सब मन बैठे हैं। एमेर मैं सोचे कि जब यह फार्म है और एमेर कुछु कुछु एमेर दूध के सब कुछ मिलत हे करके, तब मैं एमेर देखत रहे, इंग्लिश में मैं सर्च करत रहे कि जो प्योज दूध मिलथे ना, ओला का कहिथे, काबर कि प्योज दूध जोन हे, मोला अतका पसंद हे। उनके आगे हे कॉफी, अब हमन पियत हन कॉफी और थोड़ा हमन स्नैक मंगवाए हन एमेर चिप्स आलू के ऐसे। त ए हरे कॉफी, अब मैं एला थोड़ा सा ऐसे देखत हूँ। संगी मन, हमन जोन मेर आए हन ये फार्म म, ओ मेर ऐसे फेस पेंटिंग करत हे लइका मन के, त मोर बेटी मन, ओमन जतका हे, ओमन फेस पेंटिंग म हेवय, त चला देखत हन। त मोर बेटी एक ठन ला छांटे हे, अउ ए जोन हवय, ए ह मुंह म मेकअप लगाथे, वैसे कुछ तो डिजाइन बनाथे। त मोर बेटी देखत हन, काय ला छांटे हे अउ काय ला करत हे। संगी मन, हमन चॉकलेट फैक्ट्री पहुंच गए हन अउ अभी एमेर हमन लाइन में लगे हन, त एमेर आप मन देख सकत हन कि कतका ज्यादा लाइन है। हमन जहाँ आए हन, ये जगह के नाम है फिलिप आइलैंड। त फिलिप आइलैंड के हमन चॉकलेट फैक्ट्री आए हन, त एमेर पेंगुइन भी रहिथे। त एमन पेंगुइन के बनाए हे, चॉकलेट बनाए हे, अपन डिस्प्ले में रखे हे। त आप मन जोन देखत हा, बालू हवय, जोन रेत हवय, तिहू ह चॉकलेट के, वहाँ सफेद चॉकलेट है, और पेंगुइन जोन हवय, ते मन चॉकलेट है, पूरा प्योर चॉकलेट है मन। यहाँ शुरुआती में हवय यहाँ। मिल गया टिकट? ओके। ए ह चॉकलेट के पेड़, जेमा ले हमन चॉकलेट बनाथन, वो चॉकलेट के पेड़ मन इसने होथे, देखा। त ए ह ओकर फल ए। पेड़ इसने होथे, जेमा ले हमन चॉकलेट बनाथन, ओकर पेड़ इसने होथे। त ए ह ओकर ए। मैं आप मन, ए देखो, एकर फल के, फल के ए दे हवय सब, अइसने ही फल बनथे। पहले अइसने निकलथे, एला पहिली पेड़ ले टोर के अइसने रखथे, तेकर ले एला सुखोथे अइसे, तेकर ले अइसे करके सुखो के एकर बीज निकालथे। आप मन देख सकत हव, दे बीज हे, अइसे एकर बीज हे, एकर बीज हे सब करके। ए ह ऑस्ट्रेलिया के मानचित्र बने हे चॉकलेट म, सफेद चॉकलेट अउ भुरवा चॉकलेट के। संगी मन, आप मन जन ए मूर्ति देखत ह, ए ह 100% दूध चॉकलेट के बने हे, दे मूर्ति ह। पूरा चॉकलेट हे ए ह। हाँ, पूरा चॉकलेट हे दे ह। संगी मन, ए जतका आप मन देखत ह, ए जो फेस दिखत हे, जो मुंह बने दिखत हे, ए सब म मैं आप मन ला पास ले देखाहाँ, ए ह छोटे-छोटे चॉकलेट ए सब ह। देखा, जैसे आप मन ला मैं देखात हँव, ए ह चॉकलेट ए सब ह। ए सब ह चॉकलेट हे। ए ह चॉकलेट के संगी मन, ए ह चॉकलेट के पूरा शहर बसा हे, एला समझा। पूरा चॉकलेट हे ए ह। एमेर कैसे पूरा ए ह स्टेशन बने हे, रेलवे स्टेशन बने, पूरा, ए ह पूरा चॉकलेट के ऐसे शहर बसे हे, एमा रेलवे स्टेशन ले लेके सब कुछ इसमें हवय। पूरा एमा ट्रेन वेन भी चलत हे, सब वहाँ चॉकलेट हे। अतका बढ़िया हे, पूरा मोर पीछू में जो नहीं, पूरा चॉकलेट के शहर बसे हुए हे यहाँ पूरा। एमेर ऐसे चॉकलेट के पूरा बने हुए हे। ये पूरा चॉकलेट हे यहाँ, एमा पक्षी वगैरह कुछ कुछ तो निकलत हे, पंछी ये सब ऐसे चिरई चुरगुन मन। मोर बेटी एला जला दे हे। ऐसे देखा कैसे होत हे यहाँ संगी मन। ये पूरा ऐसे चॉकलेट के पूरा बने हे, सब ह चॉकलेट, सब ह चॉकलेट हे। अपन जतका भी देखत हव, सब ह चॉकलेट हे। ये त एला हमन दाब के देखत हन। एमन चॉकलेट के आदमी मन पूरा परिवार गांव कर जुटे हे। एमन ऐसे बनाए हे, लेकिन पूरा 100% चॉकलेट ही हे सब मन। और संगी मन, इहू मन भी चॉकलेट के, पूरा चॉकलेट के जैसे फैक्ट्री बनात हैं, आदमी मन यहाँ कैसे काम करत हैं, वो सब ला दिखाए हुए। तो आप मन देखा कि कैसे सब ला करत हैं, जतका सब ला लेके जाना। एमे कोको चॉकलेट के भी बनथे और वो सब करके पूरा एमे सब मन ऐसे संगी मन गेम खेलत हैं, ऐसे टिकट ला स्कैन करना है, फिर एमन गेम भी खेल सकत हैं। ऐसे एक झन हवय ते ऐसे चॉकलेट का टेस्ट करे बर देथे एमे। ऐसे अगर चॉकलेट का खाबो तो हम, प्रमोद हवय ते चॉकलेट टेस्ट करत हे एमे। प्रमोद चॉकलेट टेस्ट करे बर एकदम। रिशु, रिशु, go eat chocolate, go. ऋषि। हाँ, हाँ, ते मेर देखबो, एमे का हे, इहू मेर गेम के हे, ये सब ह चॉकलेट के, ऐसे आप मन देखे चॉकलेट चिप्स वाला है, ये चॉकलेट चिप्स वाला है, ये सब ओरिजिनल चॉकलेट है, ये सब, ये का है, टेस्ट लिप, ये का है, चॉकलेट माउस, चॉकलेट मूसेस, ये देखो। ये फ्रेश बन रहा है चॉकलेट। ये बिल्कुल चॉकलेट बाहर से जतका ये करके, ये बिल्कुल ऐसे ही, ये ऐसे, ये चॉकलेट आइसक्रीम, ये सब प्योर चॉकलेट है संगी मन। संगी मन, हमन एमे पूछे हन, जे हरे, yes, this is all chocolate। संगी मन, एहा चैलेंज करत हे 10,000 डॉलर के। एला बतात हे कि यह सच में यह चॉकलेट हे, अतका बड़े जोन आप मन ला दिखत हे, यह बहुत बड़े माटी के ओकर कस बने हे, लेकिन यह कैसे, यह पूरा चॉकलेट हे, अतका बड़ा। यह जोन चॉकलेट के ला, यह जोन हे, यह 1000 किलो हे, यह बिल्कुल ओमा साफ साफ लिखा हे, ऐसे 1000 किलो हे यह पूरा। अउ संगी मन, ये हर जोन हवय, ते ह चॉकलेट ड्रॉप सेट, ओमा लिखा हे, "The world largest chocolate waterfall।" तो बिल्कुल एमेर ले चॉकलेट गिरही, इसे बिल्कुल समझ जावा कि ये देखा, बिल्कुल चॉकलेट गिरही हे पूरा फैक्ट्री के अंदर के। संगी मन, ये देखा, झरझर ले गिरत हे, सब चॉकलेट हे यहाँ। यह बिल्कुल ये सब चॉकलेट बने बर, ये सब केक उक बने बर जतका तैयार होथे, तो यह बिल्कुल यह मशीन हे, समझा के चॉकलेट जतका गिरत हे, ते चॉकलेट हे। संगी मन, आप मन देखा, यह काय लिखा हे, 400 केजी के जोन चॉकलेट हे, ते ह 3 मिनट में करथे। लिखा हे 400 kg of chocolate every 3 minutes। तो बिल्कुल ये जोन हवय, ते ह 400 किलो। संगी मन, मोला तो विश्वास ही नहीं होथे, 400 किलो के रे बीचू में बिल्कुल जोन हवय, ते ह एमेर आप मन जोन हे पूरा अपन चॉकलेट बना सकत हो। तो भूमि बनाही चॉकलेट अपन बर। भूमि, देखा, आप मन देखा था कि भूमि चॉकलेट बनाथे। भूमि चॉकलेट बना रही है। भूमि चॉकलेट बनाथे, भूमि चॉकलेट बनाथे। Make your own pattern। Bhumi, wait, wait, wait। Bhumi, start, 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 start। Bhumi, ready, भूमि। चल, चल, भूमि, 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 गो, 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 जल्दी, जल्दी बनाओ, जल्दी, जल्दी बनाओ। डन। बेटी हे, मोर बेटी हर हवय, तेहा चॉकलेट के ये करत हे। अबे में के आप मन जतका चॉकलेट बनाए हे, ते मन ला ले सकत हव। शायद ए मेर कोरोना वायरस के कारण मना कर दे हे ले बर। इसमें संगी मन, एमेर जोन हवय फैक्ट्री में बनत हे एमेर चॉकलेट, त मैं आप मन ला दिखात हव। एमेर बनत हे, एमेर स्टाफ मन भी हवय काम करे बर। ये चॉकलेट मन बने हे एमेर, ये सब मशीन रखत हे, ये सब चॉकलेट मन होत हे एमा। ये सब चॉकलेट हे, ये होत हे, आथे एमा। ये सब दूध के भी चॉकलेट बनथे संगी मन, दूध के हे। भूमि, ऋषि, ऋषि, कितने सारे चॉकलेट देखो। ऋषि, चॉकलेट, यम्मी चॉकलेट। कोनो लइका होय, चाहे मोर लइका होय, चाहे काकरो लइका होय, चॉकलेट खाए बर तो हमेशा रेडी ही रहिथे। ये सब चॉकलेट मन पैक होथे। ये हाँ, ये मन के खुद के फैक्ट्री है। ये सब चॉकलेट ले मन तैयार करत हे। अपन ई मेर हवय कैफे, अपन जो दुकान है मेर के, तेमा मन बेचथे। ये सब चॉकलेट के जतका है, आप मन देखा, ये जो स्टाफ है, ते बनात हे चॉकलेट। ये सब चॉकलेट we can't, वो शॉप के लिए बनाए हैं। सब मन ला चॉकलेट वाला बनात हे। आप मन देखा कि वो स्टाफ जो हवय ते हम जो स्टाफ हवय ते ह बनात हे, चॉकलेट मन ला पैक करत हे सुखा के। तो बिल्कुल ये देखो हवय ते ह शूट करत हे। मशीन उशीन लगे हे, ओमन के कुछ कुछ तो तरीका हे बनाए के, मशीन उशीन रखे हे, तेमा ओमन ला सुखाना हे, करना हे, होथे चॉकलेट हे, होथे। अपन ये दुकान मन में बेचथे करथे। ये सब चॉकलेट हेवय, त एमन, आप मन एमन ला खरीद सकत हो, जतका जन हवय ते मन। ये सब चॉकलेट के बने हे, जतका एमन के समझ जाओ कि दुकान हे। हाँ, संगी मन, ये जोन मशीन दिखत हे आप मन ला, ते ह रैपिंग मशीन हे। मतलब ये जतका जोन चॉकलेट के जोन कवर मन हवय ना, ये सब मन ला ये ह ऑटोमेटिक मशीन ह, ये मन ला कवर चढ़ाथे। अब एला उहाँ ला हमन जो गेम खेले रहेन, तेमा हमन ला गेंद मिले रहिस हे, है ना? तेला भी इहाँ बलदबो, त हमन ला चॉकलेट दिही, है ना? चलो, अब इहाँ दे वाला जेला बदलबो, त हमन ला त सित्तो के चॉकलेट दिही। चश्मा। Thank you. देखा, मतलब सित्तो के चॉकलेट दिसे, सित्तो के चॉकलेट दिसे, हमन वो गेंद ला बदले हन ता। दे चॉकलेट हे मस्त वाला। खा लो। कैसे है? बहुत बढ़िया है। मेरे को, मैं दुकान में ना देखा के मैं कतका वैरायटी के चॉकलेट बन गई। पहली हॉट चॉकलेट पीबो बैठ के देखल ले। संगी मन, एमेर हॉट चॉकलेट बनथे। गरम वाला चॉकलेट। यहाँ गरम वाला चॉकलेट, जेला हॉट चॉकलेट कहिथे, जे बिल्कुल चॉकलेट से बने रहिथे और मोला बहुत पसंद है। तो एमेर मैं फैक्ट्री में आया था तो मैं जरूर पीहूँ। चॉकलेट के चाय कथे। तो ऐसे समझ लेवा कि चॉकलेट के चाय है। तो चला पिया था। ओके। संगी मन, घूम घूम के अब मैं थक गए हाँ, तो अब मैं जहाँ घर, तो घर जाके पहले मैं जैसे आपको बोल रहे कि यहाँ हॉट चॉकलेट मिलथे, तेला मैं पी के जहाँ, और आप मन देखा है हॉट चॉकलेट कतका बोलते ना लजीज दिखथे, तो बिल्कुल लजीज दिखथे। मैं पी के बता सकती कैसे दिखथे। ए भगवान, मोर मुंह बोलथे ना तृप्त हो गए, तो बिल्कुल ना पी के वो बिल्कुल ये रियल चॉकलेट, 100% कोको चॉकलेट के बने हे। बहुत बढ़िया है। तो संगी मन, मिलत हन मोर दूसरा वीडियो में। अउ लाइक करा, सब्सक्राइब करा, अउ अपन परिवार में, अपन संगी साथी मन करा मोर चैनल ला शेयर करा। तब तक बर मिलत हन दूसरा वीडियो बर। राम राम। संगी मन, अब मैं चलत हूँ घर, अउ घर जात जात मैं आप मन ला देखाहाँ कि यह पूरा मोर पीछू में चॉकलेट के दुकान है पूरा। अबे मतलब आप मन कुछ भी टाइप के चॉकलेट ले सकत हो। ये सब मन, ये मोर संगी ये चॉकलेट लेवत हे। Do you wanna buy? संगी मन, आप मन देखा, ये 3 किलो की चॉकलेट है, ये ह 120 डॉलर की चॉकलेट है, हा 120 डॉलर बोले ले, ये ह 6000 रुपया, हमन के इंडिया के 6000 रुपया के चॉकलेट है। ये सब चॉकलेट देख सकत हा आप मन, ये सब चॉकलेट की दुकान है यार। ये सब मन ही, मतलब सब ये जतका गुड्डा गुड्डी मन बने हैं, सब चॉकलेट है मन। वो भी माँ, ये सब पैकेट। How much for that? It's a bar, right? संगी मन, मोर बेटी हे एक डार्क चॉकलेट, मैं ओला लेवा देथंव। अभी बहुत चॉकलेट खाए हे ओहा, त ओहा ये वाला ला, आलमंड वाला ला चेक करही। वो भी आलमंड वाला कोनो dark chocolate? Dark fruit, fruit and nut is nice. Hazelnut ले रही है वो। ओके। भूमि, आप उसको ले लो। Only one, only one. No, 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 only one. We have more chocolate. दिखाओ कौन सा लिए हो भूमि? Ew, I don't want nuts chocolate. I want Bhumi, dark chocolate से हेजलनट वन। वाओ, भूमि कौन चॉकलेट ले दिखा बेटा। चलो, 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 आंटी ल दे दो। I get to buy chocolate. तो संगी मन, एहर हे चॉकलेट के पूरा। Mama, can I buy it? या वो हमारे लिए है। ऐसे, हाँ। तो संगी मन, एहर रहिसे मोर चॉकलेट फैक्ट्री के टूर। आप मन ला कैसे लागिस, आप मन मोला नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतावा। अउ आप मन ला करना है मोर मदद, त मोर मदद कैसे कर सकत हा? आप मन करना है शेयर और सब्सक्राइब, जो नीचे घंटा बटन दबा के आप मन ला सब्सक्राइब करना है, अपन परिवार वाले ला अउ अपन संगी मन ला आप मन ला शेयर करना है सब झन ला। अउ मोर वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अउ मिलत हन मोर दूसरा वीडियो में, तब तक बर राम राम।